थँहिति चाहिँ महानुभाव संघपाखें गु चाहिँ झीगु चाहिँ काठमाडौँ चाहिँ महानगरपालिकाया वडा अध्यक्ष, मेयर, उपमेयरजु, वडा अध्यक्ष, सदस्यपिं फुक्कसित जिगु चाहिँ माने यक्व यक्व धइथें चाहिँ मे थौं वय्कःपिं त्याना झाःपिन्त हनाबना यानाः थौं स्वागत यायेगु प्रोग्राम चाहिँ दुगु खः। यक्व यक्व वय्कःपिन्त चाहिँ जिं आः स्वागत यानाच्वना। आः थौं झीगु चाहिँ गु थ्व नगरपालिका जो स्थानीय शासन खः, गु न्हापांनिसें चाहिँ गु यानाच्वंगु शासनयात लागि आः झीत चाहिँ माने थ्व गणतन्त्र वये धुंसेंलि थौं 20 वर्ष, 10 वर्ष बाद तिनि थौं चाहिँ झी स्थानीय चुनाव जुल। स्थानीय चुनाव पुरा अधिकार बियाः चाहिँ स्थापना जुयावःगु दु। वय्कःपिन्त चाहिँ यक्व यक्व चाहिँ धइथें चाहिँ झीसं चाहिँ ज्या काये मालसे च्वंगु दु। वय्कःपिन्त चाहिँ आः थथे स्वागत यायां थौं मुख्य झीसं चाहिँ माने यायेमाःगु ज्या ला वय्कःपिन्सं धयाच्वंगु दु। गुकी चाहिँ ने वय्कःपिन्सं थौं तक चाहिँ झी उपत्यका गु नेवाः भाय् सम्झे जुल कि मातृभाषा। इत यक्व हे चाहिँ माने धइथें चाहिँ माने थ्व न्हू शासन 47 सालयु चाहिँ माने संविधानं चाहिँ झीपिं यक्व हे दबय् ज्या वनाच्वंगु दु। छाय् धाःसा 47 सालय् न्ह्यः झीपिं चाहिँ नेपाली भाषा व झीगु चाहिँ नेपाल भाषा छगू हे धइथें ज्या वइच्वंगु खः। आः चाहिँ झीपिं चाहिँ थ्व 20-25 वर्षं कयाः थौं धायेमाल धाःसा नेवाः भाय् खँ ल्हाइपिं हे चाहिँ मदयाच्वन। 100 मयाक देश, 197 मयाक चाहिँ स्कुल दु। व स्कुलय् फुक्क स्कुलय् नं झी चाहिँ नेवाः भाय् धइगु छगू सेक्सन दु। हरेक स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् सेक्सन दु। थौं छगू हे स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् सेक्सन मदये धुंकल। थौं चाहिँ एसएलसी पास जुइगु चाहिँ छगू किसिमया हिसाबं 20 दँ मनुखं, 25 दँ मनुखं चाहिँ नेवाःतय्सं चाहिँ माने एसएलसी पास बीमाःगु खः। थौं वयाः चाहिँ जिं चाहिँ एसएलसी वालातय्त फुक्कसित चाहिँ माने पहिला जूपिन्त प्राइज, अझ दरखास्त ब्यूपिं समेत नं चाहिँ प्राइज बियाः हेर जम्मा 25 म्ह 26 म्ह स्वये मदये धुंकल। थ्व अवस्थाय् झीपिं नेवाःत यक्व हे भाषाया सम्बन्धय् चाहिँ दबय् ज्या वनाच्वंगु दु। आः थ्व खँयात कयाः गु चाहिँ माने आः पहिलो पटक चाहिँ मेयरजुं चाहिँ गुलि धयादीगु खः, नेवाः भाषां हे चाहिँ ज्या चले याये धकाः वय्कःपिन्त यक्व यक्व स्वागत वय्कःपिन्त। आः थ्व चाहिँ शिक्षाय् नं गय् यानाः चाहिँ चले यायेगु, गय् यानाः चाहिँ स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् चाहिँ चले यायेगु, मातृभाषा चले यायेगु। थ्व खँयात कयाः चाहिँ छिकपिन्सं चाहिँ यक्व हे चाहिँ सनेमाःगु ज्या यक्व दु। आः चाहिँ छं 20-25 वर्ष दयेधुंकल दबय् ज्या वनाच्वंगु भाषायात कयाः थपाय्चा चाहिँ माने झी नेवाः भाय् दबय् ज्या वन कि चाहिँ थःत धायेमाल, जि हे मजिल, सुं हे नेवाःत धइगु चाहिँ खँ ल्हाये मलाये। गुगुं प्रोग्राम जुल धाःसा नेवाः भाषां खँ ल्हात, भाषण बिल, छुं नेवाःत भाषां खँ ल्हात धाःसा खँय्‌तय्‌सं चाहिँ माने छु जुल धाःसा इमिसं थ्व हे मजू, छु खँ ल्हात, छु खँ ल्हात धकाः धइगु अय् भाय् जुजुं जुजुं नेवाःतय्‌सं न्हापा अय् अवस्था वये धुंकल। थ्व अवस्था कयाः चाहिँ माने मेन चाहिँ मूल ज्या चाहिँ मेयर साहेबत चाहिँ खः चाहिँ जिगु चाहिँ माने अनुरोध दु। नेवाः भाय् चाहिँ गय् यानाः थकायेगु, गथे याःसा जुइ, व नं न्हापा थें जक याःसा गाः। छगू चाहिँ माने हरेक स्कुलय् फुक्कं नेवाः भाय् सेक्सन तयेमाः। नेवाः भाय् चाहिँ माने चाहिँ गु एसएलसी जाँच बीत नं चाहिँ छगू सब्जेक्ट तयेमाः। थ्व सरकारी जागिरय् नं चाहिँ छुं चाहिँ माने पर्सेन्टेज उकी चाहिँ झीसं नेवाः भाषां चाहिँ जाँच बी दयेमाः। थ्व खँयात कयाः न्हापा दुगु खँ खः, 47 सालय् न्ह्यः चाहिँ दु। आः 47 सालय् न्ह्यः विधान वसेंलि नेवाः झन चाहिँ माने न्हू चाहिँ माने छगू प्रजातन्त्र वसेंलि झन हे झी दबय् ज्या वनाच्वंगु दु। थ्व अवस्था झी ज्या वनाच्वंगु दु र आः थौं चाहिँ माने थौं मेयर साहेब तयाः भने थौं त्याना वये साथके नेवाः भाषां चाहिँ माने छगू किसिमं शपथ ग्रहण यात। नेवाः भाय्‌यात चाहिँ थकायेगु, नेवाः भाषां हे चाहिँ माने छगू किसिमं कालबिल यायेगु धइगु किसिमं चाहिँ खँ चाहिँ यक्व न्ह्यःने वःगु जुल। थ्व चाहिँ यायेमाः ज्या। छाय् धाःसा अफिसय् चाहिँ थ्व नेवाः भाय् चाहिँ माने मकायेगु छाय्, छगू विशेषज्ञ तःसा गाः। नेवाः भाषां चाहिँ माने निवेदन कयाः झी थ्व नेपाली भाषां चाहिँ माने उल्था यायेत छुं तःधंगु खँ मखु। आः थ्व नं अझ नं चाहिँ वय्‌कःयात अझ जिं स्वयेला अलबल अलबल यानाच्वंगु दनि। थ्व खँयात कयाः न्ह्यागु यानाः नं चाहिँ माने गय् याःसा चाहिँ झी पहिला न्हापां नेवाःतय्‌गु चाहिँ हक हितया लागि गय् याःसा चाहिँ थ्व भाषा चाहिँ थाहां वयेगु। मुख्य हे खः, भाषा खः, भाषा थाहां वयेगु, गय् याःसा जी धकाः धइगु कयाः मेयर साहेबं यक्व बांलाक ज्या याइ, थुइत कयाः फुक्कसित चाहिँ नेवाःत थकाइ धइगु चाहिँ आशा यानाः थौं हाकनं छकः वय्कःयात चाहिँ यक्व यक्व चाहिँ स्वागत यायां जिगु दुई वचन थन हे त्वःतागु।